नमो देव्यै महादेव्यै शिव्यै शान्त्यै नमो नमः। शुभायै देवसेनायै षष्ठीदेव्यै नमो नमः। वरदायै पुत्रदायै धनदायै नमो नमः। सुखदायै मोक्षदायै षष्ठीदेव्यै नमो नमः। सृष्टि षष्ठांशरूपायै सिद्धायै च नमो नमः। मायायै सिद्धयोगिन्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। सारायै शारदायै च परादेव्यै नमो नमः। बालाधिष्ठातृदेव्यै च षष्ठीदेव्यै नमो नमः। कल्याणदेव्यै कल्याण्यै फलदायै च कर्मणाम् प्रत्यक्षायै सर्वभक्तानां षष्ठीदेव्यै नमो नमः। पूज्यायै स्कन्दकान्तायै सर्वेषां सर्वकर्मसु देवरक्षणकारिण्यै षष्ठीदेव्यै नमो नमः। शुद्धसत्त्वस्वरूपायै वन्दितायै नृणां सदा हिंसाक्रोधवर्जितायै षष्ठीदेव्यै नमो नमः। धनं देहि प्रियं देहि पुत्रं देहि सुरेश्वरी मासं देहि जयं देहि द्विषो जहि महेश्वरी धर्मं देहि यशो देहि षष्ठीदेव्यै नमो नमः। देहि भूमिं प्रजां ये देहि विद्यां देहि सुपूजिते कल्याणं च जयं देहि विद्या देहि नमो नमः। श्री सुब्रह्मण्यं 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 पाहि मां। श्री सुब्रह्मण्यं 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 रक्ष माम्।